नेपाल भाषाय् मदयावने धुंकूपिं पुलांपिं साहित्यकारतय् चिचिहाकःगु रचना न्ह्याम्हय्सिनं नं न्यनाः वय्कःपिनिगु कृतिया मूल्यांकन यायेत ग्वाहालि जुइमा धइगु उद्देश्यं थ्व सिद्धिदास माहाजुया थःगु म्हसीका ब्वनेत्यनागु खः। थ्व बारे छिकपिनि छुं सल्लाह साउति दःसा च्वयादिसँ, छिकपिन्त लसकुस यायेगु जुइ। महाकवि सिद्धिदास माहाजु छम्ह कवि जक मखु, शिवविलास नांगु बाखंया बाखं च्वमि नं खः। वय्कलं थ्यंमथ्यं 12गू नेवाः कविता सफू च्वयादीगु दु। थथे वय्कलं थःगु व्यक्तिगत नाप साहित्य बारे अप्वः मखुसां छुं भचा जूसां छुं छुं च्वया थकूगु दु। थ्व सफुतिइ च्वंगु शिवविलास बाखं ब्वनाः उखुन्हु हे तिनि पोस्ट याना। थौं थ्व हे सफुतिइ च्वंगु सिद्धिदास माहाजुं थःगु बारे च्वयातःगु वय्कःया म्हसीका ब्वनेत्यना, न्यनादिसँ। न्हापांगु परिच्छेद दु, सिद्धिदास जन्म जूगु। श्री विक्रम सम्वत 1924 साल, नेपाली सम्वत 987 साल, भाद्रपद मासय् कृष्ण पक्षय् द्वितीया घटी 58:35 तिथौ, उत्तर भाद्र घटी 22:38 पर रेवती नक्षत्रय् गण्ड घटी 10:42 पर वृद्धि योगय् सौराट आश्विन मासय् दिनगत 1 आदिस बासरय् तदाजात बेलाया रात्र घटी 11:59 तदा वृष्ण लग्नय् सिंहन बांसके तृतीय द्रेष्कानि अस्यां बेलाया अमात्य लक्ष्मीनारायण भारस भार्यायां प्रथम पुत्र जात इति जाक। सिद्धिदासया वंश। ख्वपया क्वाछि त्वालस च्वनाम्ह कृष्ण अमात्यया काय् रामनारायण अमात्य शहर केलत्वाः क्वाछि ननिस च्वनाम्ह व रामनारायणया काय् लक्ष्मीनारायण अमात्य, वया काय् सिद्धिदास अमात्य। मांया नां हर्षलक्ष्मी। सिद्धिदासया विद्या अभ्यास। बुया 5 दँ दुबलय् बुबा लक्ष्मीनारायणं जितः आखः ब्वंकल। नमं बागीनिसें ग्वः आखः सलामं च्वकाः स्यन। व ग्वः आखः जा स्यंगु छकलं सय्काः कया। छेँय् आखः च्वया व गोर्लय् आखः च्वइबलय् जिगु मन सदां नं न्ह्यू। छाय्धाःसा जितः आखः सीके व फुक्कं सीकाबी। जि आखः सल धकाः ग्वः आखः फुक्क ससेंलि जितः चाणक्य नीतिया सफू ब्वंकल। व सफू 10 पौ 15 पौ ब्वना, अले जिमि बुबा लक्ष्मीनारायणं जितः ल्याः स्यन। 1 2 100 तक नीगु स्यन, थ्वलं सल। अले 1 यकां ब्वंकल, व नं 20 25 यकां तक कण्ठ याना वय्का। हाकनं सवाइ दिदा पौने थ्व नं स्यन। व नं सय्काः कया, अले हानं जिमित गुरु छम्ह छेँय् हे वयाः ल्याः स्यनेम्ह तयाबिल। लच्छिया 5 तका तलब बियाः वं ल्याः स्यं वइ। गनय् यानाः 1 यकां पिकायेगु। वया बैस 6 दँ 7 दँ दुम्ह, व नं सय्काः कया, व नं 2 ला 3 ला दुबलय् सित धकाः खबर वल। वइ कलाःम्हय्स्यां वया तलब बाकी दुगु काः वल, बियाछ्वत। अनंलि हाकनं केल बफलय् च्वं वःम्ह लक्ष्मीनाथ पण्डितया छेँय् जितः आखः स्यने छ्वत। सम्बत 804 शाक्य सालबलय् वइ छेँय् आखः ब्वं वने भार स्वती। जि स्यनागु किजा कृष्णदासया अमरकोश स्यनीगु जिं भार स्वती 4 पौ 5 पौ स्यने धुंसेंलि जितः गुरुं पञ्चाङ्ग गणित याकल। शाक्य 1804 सालयागु निसें 3-4 सालयागु पात्र दय्काः ग्रह जक जिं गनय् याये मफुत। व याना च्वंच्वं हाकनं व गुरुया किजा रेवती रमणयाके जिं मुहूर्त चिन्तामणि ज्योतिष स्यना। अबलय् जि 14 दँया उमेर जुयाच्वन। अले व गुरुया आखः ब्वंगु खनाः जि नं मतिइ वन, आखः हे ब्वनेमाः धकाः। अले जिं छेँय् ज्या वनेगु नं त्वःता बिया, न्हापा नं जा नये धुन वं सफू ज्वनाः ब्वं वनीम्ह जुल। जितः गुरुं पाठ बिक्व कन्हय् खुन्हु पाठ सुने याके फु। थुगु जूगु नकसां चान्हं न्हिनं आखः ब्वनाः हाकनं छेँय् लिहां वयाः नं ब्यलि याये धुन वं द्यने मत्यःतले ब्वनीगु। हानं सुथ न्हापा नं खा हाःबलय् दनाः आखः ब्वनीगु। व मुहूर्त चिन्तामणिया पद यानाः अर्थ छ्यानाः ब्वनाः गुरुयात न्यंका बियाः सय्का। अबलय् जि 14 दँया उमेर जुयाच्वन। व किजा कृष्णदासं अमरकोश बांलाक मब्वं। तिन चार ब्वन, व नं त्वःताबिल। बुबां कुतः मयाः, जिं जक व मुहूर्त चिन्तामणि 21 दँया उमेर तक स्यना। अले व सफू निगू अध्याय स्यना। अले बुबा लक्ष्मीनारायणं धाल जितः, "बाबु, छं आम सफू ब्वनागु अर्थ नापं भ्वंतय् च्वया ति, छन्त लिपा ज्याख्यले दइ" धासेंलि जिं व अर्थ समेत भ्वंतय् च्वयाः निगू अध्याय व सफू यलय् एकछेँय् च्वंम्ह धनकृष्ण धयाम्हय्सिं कयाः लित मब्यू। व पासा जुया निंतिं जिं नं हके मधयाः हाकनं बुबां धाल, "आः छं आखः च्व हुँ, आखः नं बांलाकेमाः, जागिर नकेमाः" धकाः बिच्छि बहालय् च्वंम्ह रनमान नायब मुखिया अड्डा थापाथली नं नगदी तहबिलय् आखः च्वः वना। सिद्धिदासया ज्या। जि थापाथालय् नगदी तहबिलय् च्वंच्वं आखः नं बांलाः वल। ल्याः नं सयाः वल, श्रेष्ठा नं सयाः वल, अड्डाखाना नं म्हसिल। अले जि 40 सालं श्री जगन्नाथजी वनाः भुभा लक्ष्मीनाथ समेत सकलें जहान। अले काशी जिं सफू न्याना हया। सुखसागर छगू, मुहूर्त चिन्तामणि छगू, ज्योतिषसार छगू, भाषागु हितोपदेश छगू। व स्वस्वं जिके ज्ञान आपालं दयावल। अले कलकत्तासं 20 छन्हु च्वनाः नं अन ज्या मदयाव बजारय् वनाः किताब दय्‌की थासय् जक स्वः वना। व नं सय्‌का वया। जि अबलय् 16 दँया उमेर जुल। अले अनं वयाः थापाथलय् हे जितः सिपाही खानगी यानाः लछिया पेटका जःछि दरमाहाक जि च्वना। 1942 साल कार्तिक सुदि 15 दिनय् महाराज रणउद्दीप सिंह स्वर्गीय जुसेंलि वीर शमशेर महाराज जुसेंलि थापाथलीयापिं जंगबहादुर महाराजया काय्‌पिं हर्कजं, वीरजं, थःपिं दाजुकिजापिं फुक्कं बागीयान जुयाः पित छ्वत। अले जि मालिक समर बहादुर कप्तान नं पित छ्वत। व जा थापाथली नगदी तहबिलया हाकिम, अनंलि जिगु नं जागिर मन्त। अले जितः बुबा लक्ष्मीनारायणं आः छ थन पसलय् च्वँ धकाः कापः पसलय् तल। दुजा दाजुपिं निम्ह रामप्रसाद लालबहादुर, किजा कृष्णदास थःपिं नं दु। अथे नं जि बही च्वयेमाःया निंतिं जितः तल। अबलय् जि मिखा भति भति स्याः। सम्बत 1944 साल जुयाच्वन। मिखा स्याःया निंतिं जिं बजां त्वःता बिया। अले राजा वीर शमशेर जुयाच्वंबलय् घरबुनय् लं फी धकाः घरबुन थाके बिल। बजारय्‌सं चलन अथें ज्याःगु जुयावल। अले जि मतिइ वः, आः थौंकन्हय् का निलिगु कल दय्‌के धकाः मतिं अजमास याना। थःम्हं हे ल्हातिं भ्वंयागु दाँति चानाः जिं हे मेपिं पासापिंके बाघ न्याया हयाः नँयागु बेलं कियाः जिगु हे ल्हातिं सिँयागु दाँति दय्‌काः क्वना त्वालय् पतासिं धइम्ह कःमिया छेँय् वनाः जिं सिँयागु कल दय्‌का। उकी कपाय् तयाः चले याना स्वया। व ज्यू थें च्वनाः हाकनं जिं हे ल्हातिं सिँयागु कल दय्‌काः यलय् नागबहालय् च्वंम्ह धर्मज्योति थकःमिया छेँय् वनाः धलवतयागु थंका हया। धनमां कःया छेँय् वनाः मिलय् याकाः का निलिगु तयार याना। थ्व ज्या नं लाःबलय् जक वनाः यानागु, व नं ज्या जा बिल। ढिला जुयाः हाकनं कमलाछिइ च्वंम्ह मानवीर नाइकया छेँय् वनाः दय्‌कः वना। व नं दय्‌कु दय्‌कुं स्वंगू कल स्यंके धुंकूसेंलि प्यंगू दय्‌कूसेंलि तयार जुल। ज्या नं बिल। उकिसनं जितः छुं लाभ मजुल, खर्च जक जुल। पसः त्वःताः उकी ध्यान याये मफु, व नं अथें जुल। हाकनं जि 57 सालंनिसें दच्छि छकः कलकत्ताय् वनाः माल खरिद याना हयागु 63 साल तक वना। अनंलि जि पौष महिना कलकत्तां वसेंलि जितः औलं कयाः खुला तक ज्वर वसेंलि जि मवना, किजा गौरीदास जक वन। सिद्धिदासया स्वभाव। सिद्धिदासया म्हित नं छुं मं मरु। तास, गजिफा, बुद्धिकासा, धुंकासा, पच्चिस, नयेतुं माला त्रिपासा थ्वं म्हिते मसः। जू नं मल्वाः, गनं जात्रा नं हुलय् स्वये धकाः मवं। सदां पसलय् च्वनाः गाः मवयेवं सुखसागर, तुलसीकृत रामायण, हितोपदेश, मुहूर्त चिन्तामणि, ज्योतिषसार थ्व स्वयाच्वनी। वइ बुबा लक्ष्मीनारायणं वइत धाइ, सुम्क च्वने मते, आखः ब्वनाच्वँ धकाः धया जुइ। पासापिं नं सुया सफू ब्वनी, व हे वइ पासा। कालिदासया काय् मोती जुल, यलय् इखेछेँयाम्ह धनकृष्ण जुल, थपिं वइ पासा। सुयां सफू ब्वनाच्वं खनेवं अन फ्यतुनाः व स्वया वइम्ह जुल। व सदां नं बजारय् वंसां मखनय् सफू पसलय् न्हिं न्हिं वनीम्ह। अन यःगु सफू खनेवं न्याना हयाः स्वइम्ह। हानं लिपा अथे हे पासापिनि संगतय् लानाः बम्बाई बंकटेश्वर सूचीपत्र झिगय् यानाः स्वया। व न्हिं न्हिं स्वया, यः यःगु सफू दच्छिया प्यंगू खुगू कम्पनी सफू झिगय् यानाः स्वइम्ह। ज्योतिष सफू नं बसन्त राज मुहूर्त, मार्तण्ड मुहूर्त, गणपति सुभाषित, रत्न भण्डागार कलकत्ता वंसां पासापिं सफू स्वइपिं हे जक। हाकनं कलकत्ता हरिसन रोडय् लाइब्रेरीइ व सफू स्वयेगु। अन च्वंतले सम्बत 1963 सालं बनारसं सुन्दरी गोर्खा भाखायागु झिगय् यानाः स्वया, उकी समस्या दुइ निम्ति श्लोक दय्‌के भति भति अभ्यास दत। हाकनं सन् 1908 निसें इलाहाबादं सरस्वती मासिक पत्रिका झिगय् यानाः स्वया, उकिं नं ज्ञान बिल। हाकनं सम्बत 1967 सालं इलाहाबादं गृहलक्ष्मी झिगय् यानाः स्वया, थुकिं नं आपालं ज्ञान दय्‌का बिल। बजां ककर नं मत्वं, गजि, घोता, नस थ्व नं मथं, चुरोट नं मत्वं, अफिम नं मनः, सिबाय् चान्हं न्हिनं सफू स्वयेगु, मेगु ज्या मदइबलय् बहनी सुथय् आखः ब्वनीगु, वसः नं बांलाक थातं मत्यू। स्वभाव नं छिच्वदँ मजू, सुं लिसे ल्वाः नं मजू। सुथ न्हापा नं दनीगु, छुं ज्या यानाच्वनीगु स्वभाव, बहनी नं बिना टोप मतय्‌कं मद्यं। सफू स्वयाच्वनीगु, न्हिनय् नं ग्वतलाः द्यनीगु स्वभाव मजू, फक्व नं मनी मनः। निंगु जक नया जुइम्ह, मिच्वः, परवल, मुकें, रहर, पुलांगु नवःगु नये मयः, सदां नं चाकुगु चिनी मिश्री जक नयेगु स्वभाव। सिद्धिदासं दय्‌कूगु सफू। जि पासा छम्ह दु, मछिन्द्र बहालय् कापः पसः तयाच्वंम्ह मोतीलाल धाइम्ह। छुं ज्या मदय्वं वइ पसलय् वनाच्वं वनीगु, व नं सत्संगी, वं छकः हिन्दी ब्वलिगु प्रेम सागर छगू हयातल। व स्वइबलय् जि मतिइ वन, जि नं सुख सागर स्वयाच्वनाम्ह। व खँ जा जिं नं थू, थ्व प्रेम सागरया नेवाः भाषां उल्था याये नु धकाः सल्लाह याना। व मोतीलाल व जि निम्हय्सियां सल्लाहं वं भाखा च्वयेगु, जिं दोहा चौपा दय्काः निगू नापं तयाः दय्के धकाः न्हिं न्हिं अथे यानाः च्वया। 1948 सालंनिसें 32 ति ल्याखं च्वये धुंसेंलि व व जि व वीरगञ्ज वनेमाल। अले अन वसेंलि व अनसं च्वन, जि जक थन वया। अले हानं जिं जक व प्रेम सागर लालाबलय् च्वया तया, अथें का। पसलय् च्वनेमाः, कुतः मरु। हाकनं जि 1963 सालं कलकत्ता वना। मंसिर महिना अनं पूसं लिहां वयाः नं जितः औलया ज्वर वयाः थलय् यात। जितः ज्येष्ठ महिना थ्यंसेंलि भति भति लाया वल। अले जि न्हिनय् न्ह्यः वइ धकाः जिं न्हिं छपु निपु नेवाः भाषां नीतियागु दोहा दय्काः च्वया तया। व दोहा चक्रपाणि बाज्यायात क्यनाबलय् वं धाल, आम दोहा दय्कां छु याये, श्लोक दय्कि धाल। अले जिं धया, जिं छन्द मस्यू, गथे याये धइबलय् वं धाल, जिं छन्द स्यनाबी धयाः वन। अले अबलय् जितः स्वप्न जुल। गुगु ज्वःगु नक्सां धाःसा, जि दुने पसलय् च्वनाच्वनागु, गुजिलं फ्यूपिं प्यम्ह मनू वल। छम्हय्सियां खिं थाःम्ह, छम्ह तिंछुँ थाःम्ह, छम्ह म्ये हाःम्ह, छम्ह प्याखं ल्हूम्ह, वं हाःगु म्ये जिगु नुगलय् थाना वल। छु धाल धाःसा, बनिया कन्हैया मोरे नन्दलाल। थथे म्ये हाःगु जिगु कण्ठ जुल। जि झसंक न्ह्यलं चाल। अबलय् धाःसा बनारसं सुन्दरी पत्रिका वयाच्वंगु बेला। जिं मसः मसः श्लोक दय्काः चक्रपाणि बाज्यायात क्यनाः बनारसय् छ्वयाच्वना। अबलय् क्वथाय् ग्वरः छपा नं तयाः सलां नं हयातयागु दु। अले जिं देसली स्वये, देसली मरु। खिउँके सलां तइथाय् मालाः व ग्वरः कयाः व पद जिं च्वया। व च्वये धुंकाः न्ह्यः वल। हाकनं द्यनाः सुथय् दनाः स्वइबलय् च्वयातः उकी बनिया कन्हैया मोरे नन्दलाल धकाः। व हे खँ बाज्या चक्रपाणियात कनाबलय् वं धाल, थ्व जा भिंगु खँ खः धाल। अले वं धाल, श्लोक दय्कि धासेंलि जिं नं साहस वल। श्लोक हे दय्कि धकाः व बाज्यां नं धाःगु। आः छु यानाः श्लोक दय्केगु अभ्यास याये धकाः 1963 साल असार बदि 11 रोज भानुभक्तं दय्कातःगु रामायण छगू न्याना हया। उकी स्वयाः न्हिं न्हिं छपु निपु श्लोक दय्केगु चाल याना हया। अले जि मतिइ वन कि थ्व जिं दय्कातयागु प्रेम सागर भाखा तयातयागु श्री कृष्ण चरित्र नं आः जा सिधय्का छ्वये माल धकाः 1964 साल थ्यंबलय् व नं 90 अध्याय पुरय् यानाः च्वयाबिया। हानं व रामायणया नां सिद्धि रामायण धकाः नां छुनाः च्वया हया। व रामायण बालकाण्ड छगू सिधसेंलि जिं छन्द दय्के बांलाक सल। अले पसलय् च्वनाम्हय्सिया छु मतिइ कल्पना वल धाःसा धर्म त्वःते मखु का धकाः समस्या तयाः श्लोक छपु दय्का। व श्रीश्लोक गुरु चक्रपाणियात क्यनाबलय् आपाः दय्के फःसा ज्यू धकाः धयाः जिं कलिया 5/013 ज्येष्ठ बदि 9 बलय् सत्य सत्य धइगु सफू च्वया। उलि च्वये धुंसेंलि जिके मतिइ कल्पना जक वयाच्वं। बहनी रामायणया श्लोक च्वयेगु, न्हिनय् पसलय् गाः मवयेवं मेगु कल्पना वःगु सफू च्वयेगु। थुगु ज्वःगु तरं नं हाकनं सजन कण्ठाभरण धकाः दोहा जक दय्का। थ्व सफू च्वयाबियाः अनंलि हानं सम्बत 1971 साल भाद्र सुदि 15 बलय् सन्त ऋण धकाः सफू च्वया। 1971 सालं सरल श्रुत बोध च्वया। सम्बत 1971 साल वैशाख सुदि 15 रोज शारदा भजन च्वया। सम्बत 1972 सालं असार बदि 12 सुख दुःख च्वया। सम्बत 1973 साल ज्येष्ठ महिना बिजुलय्‌गु बयान च्वया। संगं दोष च्वया। सम्बत 1972 साल आश्विन सुदि 10 रोज साधारण धर्म च्वया, सर्वभक्ति च्वया। सम्बत 1972 साल वैशाख बदि 6 रोज सदां लीला थ्व सफू च्वया। सम्बत 1972 साल फागुन सुदि 10 रोज सजन हृदयाभरण च्वया। सम्बत 1973 साल पौष सुदि 7 रोज सत्नीति च्वया। सम्बत 1973 साल वैशाख बदि 10 सप्तविवाह च्वया। सम्बत 1973 साल आश्विन सुदि 12 या दिनय् संभार सफू च्वया। सम्बत 1974 सालं सकतां श्लोक धकाः नां छुनाः जि लालाबलय् च्वयातयागु फुक्कं मुना च्वया। सम्बत 1975 साल ज्येष्ठ बदि 8 रोज साधारण धर्म च्वया। सम्बत 1975 साल फागुन सुदि 8 रोज सल्लाह साउति च्वया। सम्बत 1976 साल चैत्र सुदि 11 रोज संघ सुमन धइगु सफू च्वया। सम्बत 1976 साल वैशाख सुदि 1 रोज खुन्हु स्वंगू गुण च्वया। सिद्धिदासया उमेर 52 दँ 8 ला दुबलय् थुलि सफू च्वये धुंकल। सिद्धिदासया ज्ञान। आखः नं वये बांलाः, गणित मसः। थःत माछि कटुवा ल्याः नं सः, भति भति अंग्रेजी नं स्यू, बंगाली नं स्यू, संस्कृत नं भति भति सः, हिन्दी नं भति भति सः, गोर्खा भाषा नं सः, थःवःगु भाषा नं सः। न्ह्यागु ज्या याःसां थ्व वस्तुया गुण छु, गुण छु धकाः स्वः जुयाः वया गुण म्हसीकीम्ह। ज्योतिष नं भति भति स्यू, वैद्य नं भति भति स्यू, भति भति वेदान्त नं स्यू। महाकवि सिद्धिदास महाजुं थःगु बारे च्वयातःगु म्हसीका थुलि हे जुल।